बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। सुन ले बेटा तोल बतावंव गा, सुन ले लाला तोल समझावंव गा। सुन ले बेटा कहना मानव, सुन ले बेटी। गुरु के महिमा तोल सुनावंव गा, बाबा के महिमा तोल सुनावंव गा। गुरु के महिमा तोल सुनावंव गा, बाबा के महिमा। ये बेटा, ओए काका। अरे वो समय के बात हे बेटा। कोन समय के? अरे दुनिया में ते संत देखे होबे बेटा। हो, लेकिन बाबा गुरु घासीदास जइसे संत नइ देखे। ये संसार में तोला चाउर में गठरी बांध के खोजबे, नइ मिले बेटा। हाँ, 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 नइ मिले। जेकर बानी ला सुनावंव गा, जेकर महिमा ला सुनावंव गा। जेकर बाते, जेकर बाते। ए बेटा, ओए। अरे ओकर लीला अपार हे बेटा। अपार हे लीला काका। अरे एक दिन अइसे समय आइस त बेटा घर वाला ला, हाँ। यहाँ तक घर के नारी ला, हाँ। अरे बेटी बेटा ला छोड़ के, छोड़ के। बन में ये दे ओ निकल गे गा, बन में बेटा ओ निकल गे गा। बेटा, ओए। घर के बेटी बेटा ला छोड़ के बन में निकल गे। जय हो। अउ वो बन में निकल के अइसे अखंड तपस्या करे बेटा। करे हे। जेकर तपस्या ला देख के देवता धामी मन घलो आश्चर्य रहि गे बेटा। अचंभा म रहि गे। जेकर गोठे तोल बतावंव गा, जेकर महिमा ला सुनावंव गा। ये बेटा, ओए। ये दे घासी गुरु कर महिमा, ये सुनावंव गा संगवारी। बाबा के। वो गुरु के महिमा अपार हे बेटा। ओ। अरे वो हा छाता पहाड़ में जाके तपस्या करिस बेटा। जय हो, जय हो कका। वो 12 गाड़ा लकड़ी ला सकेल के बेटा तल्ला तपा हे कथे। जय हो, जय हो कका। आज घर के नारी बेटी बेटा ला छोड़ के बेटा 6 महीना ला जंगल में बनवासी बन गे काजी। बन गे, बन गे, बन गे। एक समय के बात हे बेटा। हो। 5 महीना दिन पुर गे, छठवां महीना के बेरा में अखंड तपस्या करिस। जय हो, जय हो कका। ओकर तपस्या ला देख के बेटा। वाह, वाह। पालथी मोरे रहय, आँखी मूंदे रहय, सतनाम के ध्यान लगावत रहय बेटा। लगा हे, लगा हे। उही समय में इंद्रदेव भगवान पहुंच गे। बाबा के जय हो, घासीदास के जय हो। ते कोन अस ददा? मैं इंद्रदेव हूँ। सुने रहेंव ददा, सुने रहेंव। हाँ। ले का होही ददा, जय सतनाम, जय सतनाम बाबा। तोर भक्ति में हाँ। मैं प्रसन्न हूँ। ते जो मांगबे सो मांग ले बेटा। या। ये कथे, मोर भक्ति में प्रसन्न हस, सो मांगबे सो दूहूं कथे। मोला नइ लगे देवता महाराज, मोर बर जतका हे ओतका में मैं गुजर बसर करत हंव, नइ लगे ददा, मोला नइ लगे, नइ लगे जी। अरे मांग ले, मांग ले घासीदास। का कहे? मांग ले। मांग ले? हो। अरे मांग ले, मांग ले कथस ते चोरहा, मोला का दे डरबे जी। अरे नइ लगे, नइ लगे तोला, एक घांव होगे, दू घांव होगे, तीन घांव होगे कथे जी। त मैं का चोरी करे हंव ते? ए, मोला लाल आँखी मत देखा। अगर तोर छट्ठी ला गनाए बर हे त ते घासीदास मेर खड़ा हो, नहीं तोर मोर कहीं झगड़ा नहीं। ए, घासीदास। कइसे? जप करे, तप करे। ओहो। अउ ते 12 गारा लकड़ी ला जला के ही धुई जलाहूं कहत हस। अब मैं पसंद हंव, मांग ले कहत हंव त मोर छट्ठी करे बर मतलब, ते देने वाले देवता अस? ते हा देवता अस? अरे करनी करथव राक्षस असन अउ देवता बने बाद मा। तुमन अपन आप ला देवता हो कथव, अपन गिरेबान में झांक के देखव महाराज, देवता हो। वाह। तब कोनो ला उपदेश दे बर निकलहू। अउ हमर कस देवता भगवान कोनो नइ हे दुनिया में। ए, अरे कर्णिकार राक्षस असन देवता बने बाद म, कोन देवता के मैं पूजा करंव गा भैया, कोन देवता के मैं पूजा करंव। ए हो। इंद्रदेव भगवान, अगर तोला सुने बर हे त सुन, नहीं तोर रास्ता अलग हे अउ मोर रास्ता अलग हे। अलग तो हे, लेकिन मैं का चोरी करेंव तोला बता। ए, लगथे एकर खंती कोड़ेच ल लगही। अगर सुनना चाहत हस इंद्रदेव भगवान, हाँ। त फेर सुन। बहुत छोटे मोटे भगवान नो हंव। अरे तोला कोन कथे? अरे जेला सूर्य देव भगवान कहे होबे, जानत होबे, जेकर गुरु जेला बृहस्पति देव कथे जी। देव कथे, देव कथे। अरे बृहस्पति देव के, हाँ। नारी असन ये संसार में कोनो सुंदरी नारी नइ रिहिस हे। नइ रिहिस कका। अरे वो सूर्य देव घलो अपन गुरु के नारी ला हरण करके ले गे जी। आ गया। अउ तहूँ मैं इंद्रदेव आंव, मैं इंद्रदेव आंव। मांग ले, मांग ले। अच्छा। अउ जो मांगबे सो मांग ले। मैं दे बर तैयार हंव। मांगहूं, मांगहूं तोर दोनों हाथ से लुटइया ला ना, हाँ। तोर करनी ला मोला भर नहीं, अरे ये चार ला देखा के रहूं। अइसे? इंद्रदेव भगवान, कइसे? अरे वो दिन के सुरता ला कर। कोन दिन के? अरे वो गौतम ऋषि के। आज कुटिया में जाके गौतम ऋषि नइ रिहिस हे, वो दाई अहिल्या के ते सती के सत ला बिगाड़ दे। अरे वो गौतम ऋषि के रूप ला धर के जाके, हो। अरे वो दाई सती के, अहिल्या के ते सत ला बिगाड़ दे, अपन आप ला देवता अउ कथस तोला चुल्लू भर पानी में डूब के नहीं तो चिखला में सटक के मर जाही। अब कइसे करबे? अरे तुंहर जइसे देवता मन ला ना, वो भरे तरिया पानी घलो नइ मिले। ओकरे सेती मैं कहेंव इंद्र भगवान नइ बनंव। ए, एकर सेती कथंव। कइसे? तोर से मोला कहीं झगड़ा लड़ाई नइ हे। अपन आप ला देवता बने घूमत हस, कोनो दूसरा ला बुद्धू बनाबे, ये घासीदास जगह तोर नइ चले जी। ये तोर 84 फांसा ना, ये घासीदास जगह नइ चले। मैं कहत रहेंव 84 फांसा म कतको झन ला फंसो के मार डरेंव। हे, अतका बात ला इंद्रदेव सुने, कटकट कटकट दांत चाबे दाई वो। घासीदास बाबा कतका ते सत वाले हस, कतका ते सत के पुजारी हस, तोर सत ला डिगा के रहूं। अगर तोर सत ला ना डिगा देवंव, हो, हो, हो। इंद्रदेव से तोला ना हरो देवंव। 2 मिनट के काम हे। त ते मोला इंद्रदेव झन कहिबे। हाँ। सियान मन कथे बेटा। कइसे, कइसे, कइसे मौसी हे? अरे वो माछी खोजे घाव लगा, वो राजा खोजे दाव लगा। या, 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 या। अउ गरीब ला दबोचे बर रही रे, पहिली राजा मन के दुख ला कतका सियान मन झेले, जादा गोठियाय के बेरा नइ हे बेटा। अच्छा। लेकिन तोला बतात हंव, सुन ले। सुना दादा। इंद्रदेव भगवान घासीदास से बदला ले बर बेटा। हो। ओला कोई उपाय नइ मिलिस। अरे बान धरे बेटा, वो चारों मुड़ा ला घूम घूम के देखत रहय जी। देखत हे, देखत हे कका। जइसे नरेश टंडन बइठे हे, टुकुर टुकुर देखत हे बेटा। जय हो, जय हो कका। उही किसम ला वो रोनिया के इंतजार कोलिन कोलिहा मन करत रहय बेटा। वो अगहन पूस के जाड़ के दिन हे बेटा, अगहन पूस के जाड़ के दिन में डोकरी डोकरा मन खटिया तरी गोरसी लेके सोवय बेटा, वो दिन ला याद करबे बेटा। या, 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 या। उही समय के बात हे, हाँ। जब घासीदास से नइ सकिस बेटा, हाँ। अरे बान धरे रहय। जय हो। वो बान ला बेटा जइसे वो धनुष में सजावे बेटा शिव। वाह, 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 वाह। ओला कोन देख डरिस? कोन देखिस? वो कोलिन देख डरिस। मैं कहत हंव जीवन देख डरिस। हे। तब वो कोलिन का कहत हे? का कहत हे? स्वामीनाथ, ओए। लगथे मोला हमर जिनगी के उबार नइ रही। कइसे? ओकर से अच्छा इहां ला छोड़ के भागे लगही। तब का कहत हे? का कहत हे? अरे चिल्फी के छइहां गुलरा भइगे डार झाला पाना हे दार, जहां तारी बइठे रे माई गा। पारधी ताने हे बा। जान, जहतारी बइठे रे मिरगी मिराना। ये हो। चिरपी के छइहां दुलारा भइगे। जहतारी बइठे रे मिरगी मिराना। माधी ताने हे माँ, जहतारी बइठे रे मिरगी मिराना। ये हो, मिरगी के बोली मिरगा सुनाथे जवाब, जोड़ी सुन ले मोरे बात। चल जोड़ी भागबो ना दाना बरमा। अपन जिवरा ला बचा, चल जोड़ी भागबो। ए हो, चिरपी के छइहां दुलारा भइगे रे माया। अरे बाली ये हो, पारधी ला देखे मिरगिन भरथे जवाब, जोड़ी सुन ले मोरे बात। चल जोड़ी भागबो ना दाना बन ला, अपन जिवरा ला बचा। चल जोड़ी भागबो ना दाना बन ला। ए बेटा, ओए काका। मिरगा कथे। का कथे? नारी। हव। अरे मरना भला विदेश में। हव, अरे संत सगा कोय। अरे फल पक्षी भोजन करे चाहे तन के भंडारा होय। अरे भले मर जाहू। हव। मिरगिन के बोली मिरगा भरथे जवाब, रानी सुन ले मोरे बात। हम नाई भागन ना दाना बन में। हव। चाहे काही होई जाय, हम नाई भागन ना दाना बन में। मिरगी के बोली मिरगा भरथे जवाब, मिरगा भरथे जवाब। जोड़ी जाबो हम मिरगा भरथे जवाब, जोड़ी जाबो हम। ये हो, चिरपी के छइहां दुलारा भइगे डार, झाला पहाना हे दार, जहतारी बइठे रे मिरगी मिराना। पारधी ताने हे बार, जहतारी बइठे मिरगी मिराना। ये हो, मिरगी के छइहां दुलारा भइगे रे माँ। ए बेटा, अतका के बात ला देखते हुए बाबा। अरे सुझिस ना बुझिस इंद्रदेव। हो। अरे बान उठाइस अउ वो मिरगा ला मार दिस बेटा। हो मिरगा रहय ते सतनाम सतनाम कहिके प्राण ला त्यागी। त्यागी, त्यागी, त्यागी दादा। वो कोलिन रहय ते मुड़ पटक पटक के रोवे बेटा। रोवत, रोवत हे कका। ओकरो जीव हे बेटा। मोर जोड़ी ल मार देस कि कइसे नइ रोही कका। अरे अइसे का अपराध करे रहेंव, काकर का बिगाड़े रहेंव दाई? बिगाड़े रहे। काकरो भाटा ला चोराय रहे होबे तेकर सेती मार दे। अइसे कोन बइरी के लाग लगत रहेंव? जय हो, जय हो कका। कोन जोड़ी के जोग ला छोड़ायेंव, कोन तपस्या के तप ला छोड़ायेंव बहिनी? या, या। जे आधा उमर में मोर पति मोला संग ला छोड़ दिस बहिनी। हे देवता, ओए। मोर से कोनो गलती होगिस होही, हाँ। मोला मार दे, लेकिन ये मोर पति के जीवन दान दे दे स्वामीनाथ। इंद्रदेव क्रोध होके कथे, ए, मारे के काम करथंव मैं, जिया के काम नइ करंव। अगर तोर पति ला जियाना हे, वही दे उघरा बइठे हे, जे अपन आप ला वो का कथे, सत के पुजारी अउ घासीदास कथे। जा उही जियाही। उही जियाही। कोलिन कथे। का कथे? धन हे मोर किस्मत अउ मोर करम जो ये दिन में देखे ल मिलत हे। देखे ल मिलत हे कका। अरे भले मोर पति मत जीही। जय हो, जय हो सियान। जब छाता पहाड़ में घासीदास बाबा बइठ के तपस्या करे, एकर भक्ति ला देखे बर शेर के जंगल भालू मन हा घेरे रहय भइया जी। वाह, वाह, वाह। अरे उही समय में जोड़ी, ओ गुरु के अमर कथा ला थोर थोर महूँ ह सुने रहेंव। सुने रहेंव, ओ सुने रहेंव। शेर भालू नाग नागिन मन घलो वो बाबा के महिमा ला देखे बर आय रिहिसे जी। या, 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 या। अउ कोल्ही रहय वो घासीदास बाबा के चरण में गे हे, नमन स्तुति करे हे। जय हो बाबा। हे कर्म के दाता। जय हो। हे दुखिया के दुख हरने वाले, जीवन दान देने वाले पुरुष, मोर पति ला जिया दे बाबा, सौ सौ बार तोला दंडवत प्रणाम हवे बाबा। जिया दे बाबा। मैं का ये बइरी के लागा लगत रहेंव, हाँ, मोर पति ल मार वो दया के सागर, वो संत गुरु घासीदास बाबा ये। जय हो। कोनो दुखिया के दुख ला देख नहीं सके बेटा। या, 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 या। भूखा ला भोजन देने वाले, प्यासा ला पानी देने वाले बेटा। काका। भटके ला रस्ता बतइया वो संत गुरु घासीदास ला जाने जाथे जी। जब ओकर चरण में गिस, हो। ओकर तपस्या ला देख के वो सतपुरुष रहय बेटा। जय हो, जय हो काका। 6 महीना वन में वो तपसी करिस, 16 बेटा अमृत दे रिहिस वो सतपुरुष। या, या, या। जब छाता पहाड़ में गिस, शेर के निशानी ओकर पाँव के पई सतपुरुष के। हो। दोनों के उही मेर मिलन होइस, कथे घासीदास बाबा, हाँ। मैं जान रहेंव अइसे तोर लियासन ये देश में, हाँ। ये दुनिया में तोर जइसे नहीं मिले। ये अमृत ला केवल अउ केवल तोला देथंव। ये जन मानव के लिए लगाबे, दुखिया के दुख ला हरे बर लगाबे। आज उही अमृत ला वो सत के पंजा परवाना देते हुए वो कोलिहा के मुंह में ओला चुहाय हवे बेटा। अउ वो अमृत ला पाके वो कोलिहा रहय ते सतनाम सतनाम कहिके उड़ जथे बेटा। त उही मेर का किहिस बाबा? का किहिस हे? अरे तन ला तपाए हो मारे। तन ला तपाए रामैया मोर के, धुनी बारे बाबा मोर जोरी जोरी के। तन ला तपाए हो मारी ला मोर के, मोर धुनी जाले बाबा। तन ला तपाए रामैया मोर के, तोर धुनी बारे बाबा मोर जोरी जोरी। ए तोर तपसी ला बघवा भालू देखे बाबा। तोर तपसी ला बघवा भालू देखे बाबा। हाँ, लाले समाधि ओरी ओरी के। तन ला तपाए गा मोर के, धुनी बारे बाबा ओरी ओरी के।